जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़बो। कोरिया जिला के चिरमिरी नगर निगम क्षेत्र डोमन हिल इलाका म कुछ दिन पहिले एसईसीएल के द्वारा जमीन म होए अतिक्रमण ल हटाए जाए के बाद भाजपा अउ कांग्रेस के बीच म लगातार जुबानी जंग दिनों दिन बढ़त जावत हे। एसईसीएल प्रबंधन अउ प्रशासन ह 13 अतिक्रमणकारी के खिलाफ नोटिस जारी करे रहिस, फेर कार्रवाई सिर्फ तीन लोगन के ऊपर होइस। ये कार्रवाई के बाद भाजपा एसईसीएल के जीएम ऑफिस के बाहिर जम के विरोध प्रदर्शन करिस। भाजपा लगातार ये आरोप लगावत हे कि बीजेपी कार्यकर्ता मन ऊपर कार्रवाई करे गए हे, बाकी कांग्रेसी कार्यकर्ता ऊपर कार्रवाई नइ होइस। ए बात ल लेके अब जुबानी जंग शुरू हो गए हे। कांग्रेस अउ भाजपा नेता एक दूसर ऊपर गंभीर आरोप लगावत हे। भाजपा नेता पूर्व विधायक श्याम बिहारी जायसवाल कार्यवाही ल लेके मनेंद्रगढ़ विधायक डॉक्टर विनय जायसवाल ऊपर बदलापुर के राजनीति करे के आरोप लगाए हे। भाजपा के कहना हे कि कांग्रेस विधायक अपन धर्म के निर्वहन नइ करत हे, जेकर कारण अपन जनाधार लगातार खोवत दिखत हे। मनेंद्रगढ़ विधानसभा म अब बदला के राजनीति होवत हे। विधायक डॉक्टर विनय जायसवाल जी पूरी तरह से बदलापुर की राजनीति करते हैं। स्थानीय रूप से वो जब दुकानें टूट रही थी तो चिरमिरी में मौजूद थे। उन्होंने अपने विधायक धर्म का निर्वहन नहीं किया। यदि वो चाहते तो दुकानें नहीं टूटती। और आज जो चिरमिरी में एक अविश्वास और भय का वातावरण हुआ है, पूरे विधानसभा में लोग भय से आतंकित हैं और उनके खिलाफ या उनके कार्यकर्ताओं के खिलाफ विचारों की अभिव्यक्ति भी कोई करता है तो उसको जेल में डाल दिया जाता है। और ये डॉक्टर विनय जायसवाल पूरी तरह से मनेंद्रगढ़ विधायक बदलापुर की राजनीति करते हैं। अपना उन्होंने जनाधार खो चुका है, जनता के प्रति विश्वास उठ चुका है। त उहें कांग्रेस विधायक डॉक्टर विनय जायसवाल ये आरोप के पलटवार करत कहिस के एसईसीएल केंद्र सरकार के अधीन हे अउ नोटिस एसईसीएल ले जारी होए रहिस। भाजपा के बदलापुर वाला राजनीति समझ ले परे हे। पूर्व विधायक सत्ता जाए के बाद अपन आपा खो चुके हे, जेकर चलत विधानसभा म होवत विकास कार्य के रमन सिंह वाला चश्मा लगा के देखत हे। देखिए, माननीय जो पूर्व विधायक है, अपना आपा खो बैठे हैं। सत्ता जाने के बाद जो भारतीय जनता पार्टी के लोग हैं, अब उनके जो 18-19 महीने में जो हमारी सरकार काम की है, माननीय भूपेश बघेल जी की सरकार जो काम किया है, वो किसानों के लिए हो या व्यापारियों के लिए हो, या निर्माण कार्य हो, विकास के कार्य हो, जो 18-19 महीने में कार्य हुए हैं, 15 साल में ये काम नहीं कर पाए, भारतीय जनता पार्टी के लोग काम नहीं कर पाए, बल्कि अखंड भ्रष्टाचार में डूबे हुए थे। इसलिए ये अभी भी डॉक्टर रमन सिंह का चश्मा लगा के कामों को देख रहे हैं। अगर आप देखेंगे पूरे चिरमिरी में, तो 15 साल सड़क की हालत क्या थी, एसईसीएल के सड़कों की हालत क्या थी, निगम के सड़कों की हालत क्या थी, आपसे छुपी नहीं है। आज 18 महीने में हमने लगभग 70% रोडों को कंप्लीट कर लिया है। देखना होही कि भाजपा अउ कांग्रेस के जुबानी जंग के आघू कोन करवट लेही। कोरिया ले नारायण दत्त तिवारी के रिपोर्ट।